जी वेलकम बैक। आप लोग देख रहे हैं राइजिंग पाकिस्तान और इस वक्त स्टूडियो में हमारे साथ मौजूद हैं मीना तारिक। और मीना तारिक एक बिजनेस एडवाइज़र हैं और अगर हम उनसे पूछें, आप में से बहुत सारे लोग हैं जो उनको जानते हैं, लेकिन बहुत सारे लोग ऐसे होंगे जो आज उनको फर्स्ट टाइम मिलेंगे। तो मैं ये बताती चलूँ कि जिन्होंने अब हाल ही में अपना कोई बिज़नेस शुरू करना है और उनको समझ नहीं आ रही कि क्या काम करें, किस तरह करना है, हमें शुरू के वो जो स्टेप्स हैं वो कैसे चलाने हैं, तो वो बैठ जाएं स्क्रीन के आगे क्योंकि मीना आ गई हैं सबकी हेल्प करने के लिए। गुड मॉर्निंग, अस्सलाम वालेकुम। गुड मॉर्निंग, वालेकुम अस्सलाम। वेलकम बैक होम। थैंक यू। एक तो पहले जितना आपने मुझे शर्मिंदा किया है, सब मेरे घर पहुंच गए थे घुटने टेकने के लिए। ये कौन करता है? हाँ है ना, ये हम करते हैं, ये हम मीना के लिए करते हैं। आपको आप मिस नहीं करती हैं इस शो को? मैं एक्चुअली बहुत मिस करती हूँ। पता है वाकई जो जब मैं मतलब अर्ली मॉर्निंग जब मैं रेगुलरली आती थी तो वो इतना एक इन्फ्यूजन ऑफ एनर्जी होता था मेरे उस दिन में, मेरे उस हफ्ते में। मैं बड़ा मिस करती हूँ। मैं सोच रही हूँ दोबारा जो है आप मुझे बुला लें और मैं दोबारा। बहुत शुक्रिया, बहुत शुक्रिया। अब आप चाहती हैं हम दोबारा घुटने टेकें? नहीं, मैं टेकूंगी ना अब घुटने के सेगमेंट। आप गुड न्यूज़ हम ब्रेक करते हैं कि मीना अब रेगुलरली राइजिंग पाकिस्तान को दोबारा अपनी मसरूफियात के बिना छोड़ गई थी, लेकिन अब दोबारा से इनके पास टाइम है और ये ज्वाइन कर रही हैं। ठीक है ना जी? Absolutely. तो बताइए जी आज कैसे, अब जरा पैसे बहुत सारे इकट्ठे हो गए, कहीं बिजनेस शुरू करना है। अच्छा, आजकल के हालात में अगर पैसे इकट्ठे हो गए तो बड़ी अच्छी बात है क्योंकि ग्लोबल हालात इस तरह के चल रहे हैं। और मैं जो आज बात करना चाह रही थी वो भी थोड़ा इसी के अराउंड करना चाह रही थी कि एक तो देखिए जब ग्लोबली एक चल रही है ये सिचुएशन ना, पूरी दुनिया में चल रही है, सिर्फ हमारे मुल्क की बात नहीं है। तो जब इस तरह के हालात होते हैं तो लोगों को ज़रूरत पड़ जाती है कि वो साइड में कोई बिजनेस करें। वो ऑलमोस्ट ज़रूरी हो जाता है। वो एक मज़े की चीज़ नहीं रह जाती या वो एक दिल की चीज़ नहीं रह जाती, वो एक्चुअली आपकी जेब की ज़रूरत बन जाती है। मगर ऐसे हालात में बिज़नेस स्टार्ट करना भी मुश्किल हो जाता है। एक तो कैपिटल लोगों के पास कम होता है, इन्वेस्टमेंट कम होती है, और दूसरा फिर ये नहीं समझ आती कि अगर बिज़नेस स्टार्ट करें तो किस तरह का करें, किस चीज़ का बिज़नेस आजकल स्टार्ट करें। तो बस इसी चीज़ के बारे में मैं थोड़ी सी आज बात करने की। तो बताइए 4-5 ऐसे कौन से बिजनेसेस हैं जो आजकल आपके ख्याल में शुरू किए जाएं तो रिस्क कम है? अच्छा, सो इसका जवाब मैं ना दो डिफरेंट काइंड ऑफ एंगल्स से देना चाहती हूँ। एक एंगल है जनरलिस्ट वर्सेस स्पेशलिस्ट बिजनेसेस का, जिसके बारे में मैं थोड़ी सी एक्सप्लेनेशन देना चाहूँगी और थोड़ा सा इसको डिटेल में बताना चाहूँगी। आमतौर पे होता ही है कि जब हम बिज़नेस शुरू करते हैं तो हम उसमें ना सब कुछ डालने की कोशिश करते हैं। हम उसको एक जनरल बिज़नेस बनाने की कोशिश करते हैं जो हर किसी के लिए चलेगा, हर किसी के लिए ठीक होगा। उसमें बहुत सारे ऐसी ऑफरिंग्स या ऐसे प्रोडक्ट्स डालने की कोशिश करते हैं जिसको बहुत डिफरेंट टाइप के लोग, जो हायर सोशो इकोनॉमिक सेगमेंट हैं, अमीर लोग भी उसको ले सकते हैं, जो मिडिल क्लास वाले लोग हैं वो भी उनके लिए भी कोई चीज़ डाल देते हैं, डिफरेंट फ्लेवर्स की चीज़ डाल देते हैं, बहुत सारी ऑफरिंग्स डाल देते हैं। ये एक जनरलिस्ट बिजनेस होता है जो बहुत सारे एक जनरल पब्लिक के लिए बनता है। जब इकोनॉमिक रिसेशन होती है, जब हालात ख़राब होते हैं, जब कुछ तंगी होती है फाइनेंशियल, तो आम तौर पे हम लोग पैसे खर्च करना कम कर देते हैं। ठीक है। और हम पैसे उन चीज़ों पे खर्च करते हैं जो हमारे लिए ज़रूरी होते जा रहे होते ठीक हैं। है। या तो वो ज़रूरियात ज़िंदगी होते हैं जैसे कि खाना पीना, बेसिक कपड़े, हेल्थ, एजुकेशन, सेफ्टी एंड सिक्योरिटी। ये ऐसी चीज़ें हैं कि जिनमें अगर आप आज भी बिजनेस स्टार्ट करें तो वो अच्छा चलेगा, क्योंकि ये वो बेसिक्स वाली चीज़ें जो लोग खरीदना नहीं छोड़ेंगे। अगर आप ऐसा बिजनेस स्टार्ट कर रहे हैं जो कि आपकी नेसेसिटी में नहीं आती, जिंदगी की ज़रूरियात में नहीं आती, तो फिर वो बिजनेस स्पेशलिस्ट बिजनेस होना चाहिए। अच्छा। यानी कि वो ऐसा होना चाहिए जो फिर किसी के दिल की ज़रूरत हो, बहुत ज़ोर की। बहुत ज़ोर का जब आपको आइसक्रीम का ख्याल आए तो फिर आप आइसक्रीम के स्पेशलिस्ट के पास जाएंगे। आप उस रेस्टोरेंट में भी नहीं जाएंगे जिसमें आइसक्रीम वन ऑफ द मेनी थिंग्स है जो ऑफर हो रही है। 5000 चीज़ें हैं जिनमें से एक आइसक्रीम भी वो देते हैं। अगर आप बहुत ज़ोर का और आज आपने पैसे खर्च करने ही हैं आइसक्रीम पे, तो फिर आप बेहतरीन आइसक्रीम खाने, आइसक्रीम का जो स्पेशलिस्ट होगा उसके पास जाएंगे। क्योंकि अफोर्डेबिलिटी की वजह से अब रोज रोज आप आइसक्रीम नहीं खा रहे हैं। महीने में या 1 या 2 दफा आपने आइसक्रीम की अपने आप को ट्रीट और फैमिली को करनी है, तो फिर आप कहेंगे अच्छा भी जाना है तो स्पेशलिस्ट के पास जाओ, बेहतरीन एक्सपर्ट के पास जाओ, एक्सपर्ट के पास जाओ। तो आजकल एक्सपर्टीज की इंपॉर्टेंस जो है ना वो और ज्यादा बढ़ गई है। तो अगर आपने रेस्टोरेंट भी खोलना है तो आप, अगर आप पिज्ज़ा में एक्सपर्टीज करना चाहते हैं तो आप पिज्ज़ा एक्सपर्ट रेस्टोरेंट खोलें। उसमें आप बर्गर ना डालें, उसमें आप चाउमीन ना डालें, उसमें आप और चीज़ें ना, क्योंकि आप जर्नलिस्ट बन जाएंगे। अगर आप पार्लर चला रहे हैं तो आप अपने पार्लर को भी एक्सपर्ट की नज़र से देखें कि मतलब खाली या तो हेयर सर्विसेज के लिए या खाली नेल बार, और आप अभी आप देखेंगे अगर किसी ने हेयर सर्विसेज करानी है वो उसके लिए दूसरे शहर भी जाने को तैयार हो जाते हैं अगर वो एक्सपर्ट के पास जा रहे हो। मगर वो जनरलिस्ट के पास उतने पैसे नहीं लगाने को तैयार होंगे। तो आजकल हर बिजनेस या वो चलेगा जो नेसेसिटी बेस्ड हो, या वो चलेगा जो एक्सपर्ट
والی مطلب ایکسپرٹیز رکھتا ہو کسی چیز اس کا مطلب یہ ہوا کہ بزنس شروع کرنے سے پہلے آپ کی کسی ایک چیز میں ایکسپرٹیز ڈیولپ بھی ہونی ضروری ہے, یا آپ ساتھ ساتھ ڈیولپ کریں, رائٹ. آپ ڈیسائیڈ کریں کہ جس مارکیٹ کو آپ سروس کرنا چاہتے ہیں اس کو اس پرٹیکولر ایکسپرٹیز کی ضرورت ہے. اچھا, مارکیٹ کو بھی انڈرسٹینڈ کرنا بہت ضروری ہے, رائٹ. ہماری جو مارکیٹ ہے, جو خریدنے والے لوگ ہیں, وہ آج کل کیسے چینج ہو رہے ہیں آہستہ آہستہ. جب اکنامک ایک تنگی آ رہی ہے, ان کے اوپر پریشر آ رہا ہے فائنینشیل, تو ان کی سوچ کیسے بدل رہی ہے, ان کا خریداری کے جو پیٹرنز ہیں, طریقے جو ہیں, وہ کیسے چینج ہو رہے ہیں. ہوتا ہی ہے اکنامک ریسیشن میں کہ جو امیر ہوتے ہیں, جو انتہائی امیر لوگ ہوتے ہیں نا, وہ انتہائی امیر رہتے ہیں, ان کو بہت زیادہ فرق نہیں پڑتا. جو مڈل کلاس ہوتی ہے نا, اپر مڈل کلاس سے لے کر نیچے کی طرف, ہم سارے لوگ تھوڑا تھوڑا نا ایک ایک سٹیپ نیچے کی طرف دھکیلے جاتے ہیں. جو اپر مڈل کلاس تھا وہ مڈل کلاس بن جاتا ہے, جو مڈل کلاس ہے وہ لوور مڈل میں آ جاتا ہے, جو لوور مڈل ہے وہ بالکل جو لوور کلاس ہے اس کے ٹاپ پہ آ جاتا ہے. ہم سارے ایک ایک سٹیپ پیچھے کی طرف لے رہے ہیں آج کل, پوری دنیا میں یہ ہو رہا ہے, صرف پاکستان میں نہیں, جس کی وجہ سے ہمارے بائنگ پیٹرنز چینج ہو رہے ہیں. اگر ایک زمانے میں جو اپر مڈل کلاس تھی وہ ہفتے میں 3 دفعہ جا کے شاپنگ کرتی تھی اور کپڑے خریدتی تھی, تو وہ اب شاید مہینے میں 3 دفعہ پہ آ گئے ہیں, کیونکہ انہوں نے ایک سٹیپ پیچھے لے لیا. تو اس وقت اگین بائنگ پیٹرن جس طرح کے ہیں کہ یا کوئی ایسی چیز ہو جو عوامی ہو, آپ کی پرائسنگ عوامی ہو, آپ کی کوالٹی بھی عوامی ہو, جو لوگ ایزیلی افورڈ کر سکیں, ایزیلی چلے. آپ دیکھیں گے ابھی بھی ایون ایسی مطلب آئس کریم پارلرز ایسے دیکھ لیں جو کہ تھوڑے سے عوامی ہیں, ان کے باہر گاڑیوں کی لائنیں لگی ہوتی ہیں, کیونکہ جو لوگ اپنے بچوں کو کچھ ٹریٹ دینا چاہتے ہیں وہ وہاں آ کے ان کو آئس کریم کھلا دیتے ہیں. مگر جو تھوڑے سے میڈیم سطح کے یا میڈیم ٹو ہائی اینڈ والے آئس کریم پارلرز تھے, ان میں رش کم ہو گئے, کیونکہ وہاں پہ لے جانے کی اب پیسے نہیں ہیں. بٹ جو بالکل ہائی اینڈ چیز ہے وہ بھی ابھی بھی بھری ہوئی ہے, کیونکہ جو انتہائی امیر ہے وہاں پہ پیسہ ہے. ویری انٹرسٹنگ. تو اگر آپ چیز شروع کرنا چاہتے ہیں تو یا وہ عوامی شروع کریں یا وہ ایکسٹریملی پریمیم شروع کریں, اور اس کا ٹارگٹ آپ کے انتہائی امیر لوگ ہوں, آپ کے شہر کے, آپ کے علاقے کے, کیونکہ وہ ابھی بھی وہ چیز خرید سکیں گے. اور جو باقی سارے لوگ ہیں وہ یہ جو نیچے والی ایک چیز ہے, تھوڑی سی لوور پرائس والی, لوور کوالٹی والی بے شک چیز ہے, ہم اس پہ شفٹ ہو جائیں گے. فاطمہ بزنس شروع کریں. کیا آپ ایک کام کرتے ہیں نا, آپ سائلنٹ پارٹنر بن جائیں. نہیں, فاطمہ کے جو توفیق کو سائلنٹ پارٹنر کیسے آپ بنانا چاہتی ہیں؟ سائلنٹ پارٹنر, سائلنٹ پارٹنر, سائلنٹ کیسے ہو سکتا ہے؟ سائلنٹ اور توفیق دو متضاد چیزیں, دو ایکسٹریمز. مینا, ابھی حال ہی میں پاکستان ٹیلی ویژن پی ٹی وی ہوم پہ ایک بڑا اسی سے ملتا جلتا جو آپ گفتگو کر رہی ہیں ایک پروگرام شروع ہے, بالکل, انوویشن ہب. بالکل. اس کا ایکسپیرینس کیا ہے, اور وہ یہ اس طرح کے پروگرام سے عام عوام کس طرح سے استفادہ کر سکتے ہیں؟ اس پروگرام کو دیکھ کے عام آدمی, ہم انجوائے تو بہت کریں گے لیکن اس سے فائدہ کیسے اٹھایا جا سکتا ہے؟ اچھا, واقعی بہت مزے کا پروگرام تھا, پر میرے خیال میں اس کا فائدہ واقعی بہت زیادہ ہے. اس کا فائدہ یہ ہے توثیق, اچھا ایک تو وہ پروگرام کے بارے میں تھوڑا سا بتاؤں. بیسکلی یہ ایک گرانٹ اسکیم ہے جو گورنمنٹ نے رن کی ہے, جس کے لیے لوگ اپلائی کرتے ہیں اور پھر وہ پروگرام میں آتے ہیں اور وہ ججز کے ایک پینل کو اپنے بزنس کے بارے میں بتاتے ہیں, اور وہ ججز ڈیسائیڈ کرتے ہیں کہ آپ کو وہ انویسٹمنٹ, وہ گرانٹ ملے گی کہ نہیں ملے گی. یعنی وہ پچ کرتے ہیں اپنا آئیڈیا, وہ پچ کرتے ہیں اپنا آئیڈیا, اور آئی تھنک اس کی اماؤنٹ جو ٹاپ اماؤنٹ تھی وہ 20 ملین تھی. تو اچھے خاصے سگنیفیکنٹ اماؤنٹ آف منی ہے, لوگوں کو اپلائی کرنا چاہیے اس کے لیے. 2 کروڑ روپے, بہت 2 کروڑ روپیہ ٹھیک ٹھاک پیسہ ہے, جس میں آپ بڑا اچھا کوئی بزنس شروع کر سکتے ہیں. تو اچھا خاصا پیسہ ہے, اور اس کے ابھی انہوں نے ایک راؤنڈ چلایا ہے ابھی, اور آگے وہ دوبارہ سے اوپن کریں گے اپلیکیشن, لوگوں کو اپلائی کرنا چاہیے. سیکھنے کی بات یہ ہے, اگر آپ نے اپلائی نہیں بھی کیا اور یا آپ نہیں کریں گے اپلائی ایون آگے, آپ کو وہ پروگرام اس لیے دیکھنا چاہیے کیونکہ جو ججز سوال پوچھ رہے ہیں نا بزنس اونر سے, آپ کو اس سے یہ پتہ چلتا ہے کہ بزنس کو دیکھنا کس لینس سے ہے, کن سوالوں کے جواب آپ نے اپنے بزنس کو گرو کرنے کے لیے دینے ہیں, اپنے آپ کو دینے ہیں. وہ ججز کو دینے کی بات نہیں ہے, وہ ایسی چیزیں جو آپ نے خود سوچنی ہے. اگر ججز پوچھنے جی ریونیو ماڈل کیسے ہے, ریونیو ماڈل کا کیا مطلب ہے کہ آپ کا بزنس پیسے کیسے کمائے گا. آپ ایک آئیڈیا لا رہے ہیں مگر اس میں آپ نے کلیئرٹی لانی ہے کہ یہ ایک بزنس ایگزیکٹلی پیسے کیسے کمائے گا. مطلب کوئی بھی ایسا بندہ جس نے بزنس اسٹارٹ کرنا ہے, اگر وہ پروگرام دیکھتا ہے تو اس کو یہ بہت, اگر وہ ان سب سوالوں کا جواب دے سکتا ہے تو وہ پھر ایک کامیاب بزنس مین بن جائے گا. ایک تو اس کو آئیڈیاز بہت سارے پتہ چلیں گے. آنیسٹلی میں اتنی انسپائرڈ تھی وہاں پہ, دور دور آئی تھنک ٹوٹل کوئی 95-96 شاید بزنسز سے جنہوں نے پچ کیا, جن کی پچز ہم نے سنی, اور وہ کہاں سے آئے ہوئے تھے اور کیا کیا کمال آئیڈیاز لوگ لے کر آئے ہوئے تھے, ڈفرینٹ سٹیجز پہ تھے. مثلا کوئی 1-2 آئیڈیاز جو ابھی تک تمہارے ذہن میں رہ گئے. بڑا انٹرسٹنگ ایک جو آئیڈیا تھا وہ تھا کہ زمین کے اندر سرنگیں بنا کر اس میں سے پانی گزار کر
گھروں کو ٹھنڈا کیسے کیا جائے. مجھے ایسے لگ رہا تھا کہ مغل ایرا کا کوئی انہوں نے چیز, بٹ بیسکلی لوگوں نے وہ گھروں میں لگائی ہوئی ہیں, انہوں نے ڈفرینٹ جگہوں پہ ڈپلوائے کی ہوئی ہیں. اے سیز کی ضرورت ہی نہیں ہے, کولر کی ضرورت, مطلب زمین کی انرجی یوز کر کے, جیو تھرمل انرجی یوز کر کے وہ انرجی جنریٹ کر رہے ہیں, جس میں آپ کا بجلی کا بل بھی کم ہو رہا ہے, آپ کا بہت وہ کم ہو رہا ہے, اور وہ گھر بھی ٹھنڈا ہے. ٹوٹلی اپوزٹ ٹو سولر انرجی. بالکل بالکل. اسی طرح انرجی کے اراؤنڈ تو بہت سارے, کچھ گھروں کے اوپر ونڈ ملز لگانے والے تھے, کچھ بہت سارے اس طرح کے تھے. پھر کچھ ایگریکلچر بیس تھے کہ ڈفرینٹ ایگریکلچرل جو پاکستان میں چیزیں اگتی ہیں ان سے کیا کیا بن سکتا ہے. کچھ پولٹری کے اراؤنڈ تھے, پولٹری کی دوائیوں کے اراؤنڈ اسپیسیفک چیزیں تھیں. بہت ہی اتنے, مطلب دیکھیں بہت ساری چیزیں آئیڈیا سٹیج تھیں, پر بات یہ ہے کہ اگر گورنمنٹ نہیں انویسٹ کرے گی ایسی ٹیکنالوجیز میں جن میں پوٹینشیل ہے, تو وہ ٹیکنالوجیز تو کبھی بھی بزنسز بنیں گی ہی نہیں نا. ابھی وہ ایک آئیڈیا ہے, ٹیکنالوجی ہے, اس کو انویسٹمنٹ چاہیے, ریسرچ چاہیے نا. اس میں مینا یہ جو آئیڈیا ہے, جو انیشیٹو ہے گورنمنٹ آف پاکستان کا, اور اس پروگرام کے اندر اس کو فیچر کیا گیا, اس میں ہوگا کیا کہ وہ آئیڈیا پچ ہوا, ججز نے ایکسیپٹ کیا, وہ مختلف سٹیجز سے پہنچتا ہوا سلیکٹ ہو گیا. جی. اب پیسہ گورنمنٹ دے گی, پیسہ گورنمنٹ اور گورنمنٹ اور میں پارٹنر بن گئے اس میں, کیا نہیں, وہ گرانٹ ہے, کوئی اس میں گورنمنٹ کوئی انویسٹمنٹ نہیں لے رہی, کوئی ایکویٹی نہیں لے رہی, گورنمنٹ آپ کو گرانٹ دے رہی ہے, اور گورنمنٹ آپ کو پیسہ واپس نہیں کوئی لون, دس از ناٹ اے لون, گورنمنٹ آپ کو پیسے دے رہی ہے. آپ نے گورنمنٹ کو یہ بتانا ہے کہ یہ پیسے آپ کیسے لگا کے, دیکھیں آپ نے بتانا ہے یہ میرا آئیڈیا ہے, بالکل بالکل یہ میرا آئیڈیا ہے, اس کو لے کے میں نے پوائنٹ اے سے پوائنٹ بی تک پہنچنا ہے, راستے میں میرے یہ ٹاسکس ہوں گے, آپ وہ گورنمنٹ کو بتائیں گے, اور گورنمنٹ آپ کو پیسے دے گی اور کہے گی ٹھیک ہے کر کے دکھائیں کہ یہ آپ کیسے کر رہے ہیں. گورنمنٹ کا ٹرسٹ بلڈ آپ نے کرنا ہے, بالکل, کہ دیکھو بھائی میرے پاس پیسے نہیں ہیں, لیکن میرے آئیڈیا ہے, آئیڈیا بھی نہیں ہے, آئیڈیا کے بعد اس کے امپلیمنٹیشن, اور یہ انوویشن فنڈ ہے. سو وہ انویسٹ کرنا چاہتے ہیں واقعی انوویٹو آئیڈیاز میں, جو کہ تھوڑے کریٹو ہوں. مطلب وہ آپ ایک کوئی بریانی کی دکان لگانے کے لیے نہ کہیں, آپ اس میں کوئی ایسی چیز لائیں جس سے پتہ چلے کہ جی اس سے ملک کو کیا فائدہ ہوگا, اس سے دنیا کو کیا فائدہ ہوگا, اس سے آپ کو کیا فائدہ ہوگا. ساری گفتگو فاطمہ کو دیکھ کے کر رہی تھی, جو ہی بریانی کی دکان کا ذکر ہے فوراً میری طرف دیکھا, اس کی بریانی میں انٹرسٹ نہیں ہے, یہ کھانے والا بس. میں نے اور توثیق نے ایک دفعہ چاٹ کی دکان کھولنے کے بارے میں بڑی پلاننگ کی ہے نا, وہ اچار کا بھی کچھ تھا. ہاں, ہم نے بڑے آئیڈیاز سوچے ہوئے ہیں. کر رہا تھا, مجھے لگتا ہے یہ کبھی نہ کبھی یہ جو ہے نا اس کو ہمیں کبھی بڑے ہو کے ہم ضرور کریں گے. ہاں, اور کیا, آئی تھنک بڑا پوٹینشیل ہے اس میں. ایگزیکٹلی. مینا طارق ہمارے ساتھ موجود ہے رائزنگ پاکستان میں. ایک چھوٹا سا بریک, اور بریک کے بعد کچھ اسی طرح کے آپ کے مسائل اور آپ کی گتھیاں سلجھوائیں گے بزنس کے حوالے سے. مینا سے رہیے ہمارے ساتھ. جی ویلکم بیک. آپ لوگ دیکھ رہے ہیں رائزنگ پاکستان, اور اس وقت اسٹوڈیو میں ہمارے ساتھ مینا موجود ہیں, اور مینا سے ہم نے بہت ساری بزنس کی چھوٹی چھوٹی ٹپس لے لی ہیں. ایگزیکٹلی. اور مجھے بڑا مزہ آ رہا ہے, اور اب مجھے لگ رہا ہے کہ میں بزنس بس یہاں سے جا کے جو ہے نا, جو مینا انویسٹمنٹ پڑی ہے بس میں وہ کر دیتی ہوں. زبردست, بہت اچھی بات ہے. آئی ایم ویری پراؤڈ آف یو. یہی تو ہم چاہتے ہیں. مینا کا بھی ڈریم ہے کہ ہر کوئی بس اپنا کاروبار شروع کرے, نوکریاں بھی کرے لیکن ساتھ میں کاروبار بھی. ہاں, مطلب اگر آپ نوکری نہیں, بہت سارے لوگ نہیں افورڈ کر سکتے, ان کے پاس یہ لگژری نہیں ہوتی کہ وہ نوکری چھوڑ سکے, رائٹ. تو ان کو سائڈ پہ, اور اگین میں ریٹریٹ کروں گی, آج کل جو حالات ہو رہے ہیں اور آگے دنیا کے جو حالات ہیں, شاید ہم سب کو ملٹیپل چیزیں بالکل کرنی پڑیں گی, رائٹ, اور وہ ضروری ہوتی جائیں گی. اور جو بزنس کرنے سے جو دنیا پہ امپیکٹ ہوتا ہے وہ بھی تو ذہن میں رکھے نا. صرف اپنا کمانے کی تو بات نہیں ہے, آپ جو سرکولیشن آف منی جو اکانومی میں ہو جاتی ہے, آپ کوئی چھوٹا سا بھی بزنس کرتے ہیں تو آپ کے ساتھ کتنے لوگ جڑے ہوئے ہوتے ہیں جن کے گھر کے چولہے آپ کی وجہ سے چلنا شروع ہو جاتے ہیں. وہ آل دا وے ٹو جو اگا رہا ہے وہ چیز, وہ وہاں سے پالش ہو رہی ہے, پروسیس ہو رہی ہے, دکان میں آ رہی ہے, آپ لے رہے ہیں را مٹیریل, آپ لوگوں کو ہائر کر رہے ہیں جو اس چیز کو ڈیولپ کریں, ڈیزائن کریں. تو کتنے لوگ ہیں جو اس ایک چھوٹے سے بزنس کے ساتھ جڑ جاتے ہیں. اچھا مینا, یہ بتائیں کہ اب ڈیجیٹل دنیا میں آپ ٹک ٹاک پہ چلے جائیں, انسٹاگرام پہ جائیں, تو مینا طارق جیسے کتنے ہی لوگ بیٹھے ہیں جو کہ اپنا بزنس ایکومن جو ہے اس کو شیئر کر رہے ہیں, ایک ویژن دے رہے ہیں, گائیڈ کر رہے ہیں, چھوٹے چھوٹے کھاتے بنانے سے لے کے اسٹریٹجی تک ویژن. اب اتنی ساری مینا طارق کوٹ اینڈ کوٹ ہونے کے بعد تو کوئی بھی بزنس فلاپ نہیں ہونا چاہیے. آج کل کی جنریشن, جو آپ لوگوں کی جنریشن ہے, وہ جو کاروبار کر رہے ہیں, ناکامی کے کتنی پروبیبلٹی ہے؟ سو ناکامی تو 9 out of 10 ہے. 9 out of 10.
9 out of 10 ना businesses डराओ। fail. लेकिन वो ना फिर डराओ। क्यों है, मतलब वर्किंग पूरी नहीं है पहले जो, क्योंकि बिजनेस शुरू करने से पहले की भी तो एक वर्किंग है ना। बिजनेस आप देखिए, बहुत सारी चीज़ें ऐसी होती हैं जिसमें आप सब कुछ परफेक्ट करते हैं और दुनिया बदल जाती है। जैसे जब कोविड-19 आया था, जो जिसने उससे पहले सब कुछ परफेक्ट किया था और एकदम कोविड-19 आ गया और दुनिया ही बदल गई। और दुनिया मुसलसल बदलती है, दुनिया तो डेली बदलती है, राइट? तो अनलेस आपकी नज़र इस तरह की हो कि आपको समझ आ रही हो कि अगले 6 महीने साल में जो दुनिया बदलेगी वो किस डायरेक्शन में बदलेगी और मैं अपने बिजनेस को उसी डायरेक्शन में बिल्ड करूं, जो कि बड़ा मुश्किल काम होता है। हम में से ज़्यादातर जब चीज़ें बिल्ड करते हैं तो हम हिस्टोरिकल देख के बिल्ड करते हैं। फिलाने की ये चीज़ चल गई, फिलां की ये चीज़ इस तरह हो गई, मेरे अब्बू ने ये ऐसे किया था तो ये ऐसे हुआ, मैंने खुद जब पिछले साल ये चीज़ ट्राई की थी तो ये ऐसे हुई, तो अब मैं अगर इसको ऐसे करूं। पर देखिए, दुनिया इतनी तेज़ी से, टेक्नोलॉजी की आप एडॉप्शन, आपने टिकटॉक की बात की, टेक्नोलॉजी एडॉप्शन ने तो दुनिया बदल दी ना, बिल्कुल। मतलब ये फेसबुक वगैरह जिस वक्त आए, उससे पहले अगर किसी ने भावलपुर से कोई चीज़ इस्लामाबाद में बेचनी होती थी तो उसको आना पड़ता था इस्लामाबाद, चीज़ लेके आना पड़ता था, यहाँ पे कोई दुकान लेनी पड़ती थी, कोई रिटेल स्पेस लेते थे, कोई फ्लायर बनवाते थे, कोई ऐड चलाते थे, कोई मार्केटिंग करते थे, सब कुछ। अब वो भावलपुर में बैठ के शिकागो में चीज़ बेच सकते हैं, हिलने की ज़रूरत नहीं है, कोई दुकान खरीदने की ज़रूरत नहीं है, इन्वेस्टमेंट अमाउंट्स जो है वो ड्रास्टिकली चेंज हो गई आपकी, फिर भी 9 out of 10 फिर भी 9 out of 10 फेल, क्योंकि फिर भी ऐसी चीज़ें हैं जो आप भूल जाते हैं, जो इसलिए तो ज़रूरी है कि आप लर्न मुसलसल करते रहें, आप चीज़ें पढ़ते रहें, आप बुक्स पढ़ें, आप आर्टिकल्स देखें, आप वीडियोस देखें, आप टॉक्स सुने, क्योंकि शायद कोई ऐसी चीज़ें आपके दिमाग में आ जाए। अच्छा, मैं एक बेसिक मिस्टेक बताती हूँ जो लोग अभी भी करते हैं, राइट? वो बिज़नेस शुरू करते हुए ये जहन में नहीं रखते कि बिज़नेस के कुछ महीने या हो सकता है कुछ साल चलते रहने के पैसे आपकी जेब में पहले से होने चाहिए। मैं ऐसे लोगों को जानती हूँ, मैं किसी को जानती हूँ, उन्होंने निहारी का बिजनेस शुरू किया और पर बात यह है कि निहारी का बिजनेस बिल्कुल बड़ा अच्छा बिजनेस था और बड़ी अच्छी निहारी थी उनकी, मगर वो जो दुकान का रेंट था वो कम से कम आपका साल का रेंट पहले से जेब में होना चाहिए, क्योंकि वो निहारी का बिजनेस शायद साल बाद आपको पैसे वापस कमा के देना शुरू करेगा, जिससे आपका रेंट निकलना शुरू करेगा। उससे पहले मेरी अपनी जेब में पैसे होने चाहिए कि मैं 6 महीने इसको सस्टेन कर सकूँ, साल इसको सस्टेन कर सकूँ। अगर मैं 3 महीने के पैसे लेकर शुरू हुई तो 3 महीने के पैसे भी डूब गए, चौथे महीने रेंट देने के मेरे पास पैसे ही नहीं है। और यही बेसिक रीजन बनेगा शुरू में ही काम बंद हो जाने आपका बिजनेस हर सूरत बंद होगा। नहीं तो निहारी अगर मजेदार हो तो पहले महीने में हिट हो जाएगी। कैसे भाई हिट हो गया, मेरे खाने में अगर जायका है तो 1 महीने में लाइनें लग जानी चाहिए। क्यों लग जानी चाहिए? लोगों को किस तरह, कोई आप क्या भेजेंगे उनके घर? कोई जिन जाएगा बताने के लिए किधर निहारी है? खाएगी, ये जाके अपने कजन को बताएगी, उसमें भी तो टाइम लगता है ना। तौसीक देखिए, वो भी तो फातिमा जब कजन को मिलेंगी तो बताएंगी, कजन जब अपने दोस्त को मिलेगा तो बताएगा, और ये थोड़ी कि मैं बताऊंगी तो वो फौरन ही चले जाएंगे, उस प्रोसेस में महीनों लग जाएंगे। तो देखिए अगेन ये सेकंड चीज है, हमारा ये बिलीफ होता है अपने प्रोडक्ट में कि ये दुनिया का बेहतरीन है, क्योंकि ये मुझे पसंद है, क्योंकि ये मैंने बनाया है, इससे बेहतर कोई चीज हो ही नहीं सकती, ये तो बिकेगी ही बिकेगी। और वो देखो फिलान ने भी किया था तो बिका था, और फिलान ने भी किया था तो बिका था। फिर हम वही चीज करते हैं और वो नहीं बिकती, क्योंकि हम उसके अंदर कोई अच्छा इनोवेशन वाला एंगल तो हम भूल जाते हैं, हम कोई न्यूनेस लाना तो भूल जाते हैं, इवन क्वालिटी ऑफ सर्विस लोग भूल जाते हैं कि इसके अंदर ऐसी क्या चीज होगी जिसकी वजह से लोग लाइनें बनाएंगे पहले महीने में, या हम उन तक मैसेज कैसे पहुंचा रहे हैं, हम कम्युनिकेट कैसे कर रहे हैं, हम उसकी मार्केटिंग कैसे कर रहे हैं। देखिए हर किसी के लिए सेम चीज नहीं चलती रहती, और मतलब ये हमने ट्राई करके देख लिया है, इट जस्ट डजंट वर्क। तो वाकई दुनिया भर में 9 out of 10 अभी भी एक वो है वैलिड, वो है शायद इमर्जिंग मार्केट्स में जहाँ पे हालात और मुश्किल है, काम करना और मुश्किल है, ये नंबर्स और मुश्किल होते जाते हैं। लेकिन ये तो बड़ा एक तरह से थोड़ा डिमोटिवेटिंग नहीं है एक उस यंगस्टर के लिए, किसी भी शख्स के लिए जो कि 4-5 लाख रुपए या 10 लाख रुपए लगा के कोई बिजनेस शुरू करना चाहता है, तो वो तो मैं तो खाइफ हो जाऊंगा कि मेरी प्रोबेबिलिटी सिर्फ 10% है सक्सेस की। पर देखिए वो 10% प्रोबेबिलिटी का जो उसके बाद सक्सेस का ग्राफ है वो भी इंसेन होता है। वो जो 10% जो निकलते हैं वो फिर मतलब कमाल करते हैं, वो फिर दुनिया बदलते हैं। तो ये तो होनी, देखिए इट इज वर्थ इट। देखिए एंटरप्रेन्योर बनना आसान बात तो नहीं है, हमें लगता है बिजनेस चलाना बड़ा आसान है। मैं यंग लोगों को मिलती हूँ, वो कहते हैं जी नौकरी नहीं होती, लोगों की बात नहीं हम सुन सकते, हम तो अपना ही करेंगे। उनको ये समझ नहीं आती कि अपने बिजनेस में आपकी नहीं। मैं पिछले 2 साल से अपना बिजनेस कर रही हूँ, नींद खाना सब कुछ उड़ गया, कुछ समझ नहीं आ रही क्या हो रहा है दुनिया जिंदगी में, क्या हो रहा है कुछ समझ नहीं आ रही। आपका बिजनेस हर वक्त आपके ऊपर हावी होता है, उसको चलाने के लिए, या उसको सिर्फ चलाना तो नहीं है ना, बिजनेस बढ़ाना है, उसको बढ़ाने के लिए जिस किस्म का खून पसीना लगाना पड़ता है, हर वक्त बहुत
अलर्ट भी रहना है, हर वक्त देखना है कहाँ पे क्या हो रहा है। उसके लिए पैशन आप चाहिए। बैठ के सो नहीं सकते कि कामयाब हो गया अब मैं बैठ जाऊं, नहीं। उसके लिए जिगरा चाहिए, उसके लिए दिल चाहिए, उसके लिए कोई मजबूती चाहिए, कोई अज़म चाहिए। देखिए बिजनेस फॉर द सेक ऑफ बिजनेस नहीं करना चाहिए कि भाई हर किसी को बिजनेस नहीं, आपको। इसलिए मैं जब भी मैंने कभी शुरू वाले सेशंस में हमारा जब होता था तो बात की है इस बारे में कि बिजनेस आइडिया भी वो करें जिसके बारे में आप दिल कुछ महसूस, कोई कुछ हो, कुछ पैशन हो, कोई इंटरेस्ट हो। सिर्फ इस वजह से ना करें कि आपको लगता है कि ये चीज़ चल जाएगी, क्योंकि जब हालात मुश्किल होंगे, जो कि हर बिजनेस में होते हैं किसी ना किसी पॉइंट पे, तो तब आपसे बर्दाश्त नहीं किया जाएगा, फिर आप डट के नहीं खड़े हो सकेंगे वहाँ पे। अच्छा, और ये भी एक फिर इसलिए यही एक रीज़न है कि ऑनलाइन बिजनेस अब ज़्यादा चल रहे हैं, क्योंकि शायद उसमें ओवरऑल जो कॉस्ट है वो आपकी काफ़ी इन्वेस्टमेंट आपकी रिड्यूस हो कम हो जाती है, जाती आपकी है, इन्वेस्टमेंट रिड्यूस हो जाती है। तो बिल्कुल, फिर उसमें ये कि आप सेफ रहते हो, कुछ हद तक तो सेफ रहते हैं। हाँ बिल्कुल। और आपको शुरू में तो ऐसे ही करना चाहिए। अगर आप फर्स्ट टाइम बिजनेस शुरू कर रहे हैं, आप नया आपका है, तो आपको ये कोशिश करनी चाहिए, जिसको हम लीन मेथोडोलॉजी भी कहते हैं, कि आप सबसे कम से शुरू करें। आपने कभी भी, मैं कभी किसी को ये नहीं कहती कि जी आप करोड़ों रुपया एकदम किसी बिजनेस में डालें। आप पहले टेस्टिंग करें, आप पहले उसको ऑनलाइन, वो निहारी जो आपने बेचनी है ना, वो आप घर से बेचें पहले, फिर दुकान लें। जब वो चल पड़ेगी ना, जब आपके पहले 10, 20, 30, 50 वो जो आप कह रहे हैं कि ये आई और इन्होंने खाया, वो डे वन इनको दुकान पे नहीं आपने लाना, आपने अपने घर से इनको निहारी देनी है। ये आपकी जब कस्टमर बन जाएंगी, फिर आपने 6 महीने साल बाद दुकान बनानी है कि अब मेरे पास इतने पक्के कस्टमर हैं कि जो है ना वो दुकान भी मेरी चलाएंगे। आखिरी सवाल, थोड़ा सा आपकी जो एक्सपर्टीज है थोड़ा सा उससे हटके, लेकिन है भी, ठीक है, और वो है पार्टनरशिप। ठीक है। बिजनेस के अंदर पार्टनरशिप्स कई बार हम देखते हैं कि बिल्कुल स्टार्ट में बड़े पैशन से शुरू किया, सब कुछ ठीक जा रहा था, 6 महीने बाद और ये अच्छा, सो अगेन इसमें ना कोई जरा 1-2 टिप्स दे पार्टनरशिप। सो पार्टनर आपने वो चूज करना है जिसकी वाई जिसे कहते हैं, जिसका जो रीजन है, जिसका जो कॉज है, एक वो आपसे मिलता हो और जिसकी वैल्यूज आपसे मिलती हो। ये शादी भी आपने ऐसे बंदे से करनी है जिसका वाई आपसे मिलता हो, जिसकी वैल्यूज आपसे मिलती हो, ठीक है। इन 2 चीज़ों के बगैर लोग नाकाबिले बर्दाश्त हो जाते हैं, चाहे वो पार्टनर हो, चाहे वो आपका स्पाउस हो, ठीक है। अगर किसी के साथ आपकी ज़िंदगी का जो भी कॉज है या आपका ये काम करने का जो मकसद है वो मैच नहीं करता, आप दुनिया में कोई नाम बनाने के लिए करना चाहते हैं, आप लोगों की बेहतरी के लिए करना चाहते हैं, दूसरा पर्सन पैसे कमाने के लिए करना चाहता है, या आप पैसे कमाने के लिए करना चाहते हैं और वो जो है वो कोई कॉज के लिए करना चाहता है। दूसरा वैल्यूज़, कि किस तरीके, आपका तरीका क्या है, आपके बिलीव्स क्या हैं काम करने के बारे में। मतलब एक छोटी सी मैं बात बताऊँ, कुछ लोग लाइन काटते हैं और कुछ लोग कुछ भी हो जाए लाइन नहीं काटते, ठीक है। कुछ लोगों का ख्याल है कि खैर है, वो गाड़ियों की भी जो नहीं होती लेन, वो खैर है, वो यहाँ से गाड़ी लाएंगे और उनको ये बिग डील नहीं लगती, ठीक है। तो उनको ऐसे लोगों के साथ पार्टनर करना चाहिए जिनको भी लाइन काटना बिग डील ना लगे, जिनको भी गाड़ी यहाँ से लाना, वरना तो वो नहीं चल सकता। वरना जो लाइन में खड़े होने वाला इंसान है और जो ऐसे आने वाला इंसान है, उसकी मुसलसल टसल होती रहेगी हर चीज, हर डिसीजन के बारे में। और तीसरी बात, आपका एक दूसरे पे ट्रस्ट एक छोटी चीज़ है, आई थिंक रिस्पेक्ट ज़्यादा बड़ी चीज़ है। आपको एक दूसरे की रिस्पेक्ट, आपको एक दूसरे की इंटेलिजेंस की रिस्पेक्ट होनी चाहिए, आपको एक दूसरे की वैल्यू की रिस्पेक्ट होनी चाहिए। आमतौर पे बिजनेस पार्टनर्स ऐसे होते हैं जो डिफरेंट चीज़ें ला रहे होते हैं टू द फील्ड, राइट। हो सकता है कोई मार्केटिंग में अच्छा हो, कोई इन्वेस्टमेंट में अच्छा हो सकता है कोई पैसे लेके आ रहा हो सकता है कोई अकाउंटिंग वाली साइड पे अच्छा हो, कोई ऑपरेशंस में अच्छा हो। आपको उसकी इंटेलिजेंस की रिस्पेक्ट करनी चाहिए, आपको उसकी वैल्यू की रिस्पेक्ट करनी चाहिए। और उस पॉइंट को नहीं भूलना चाहिए जिस पॉइंट की बिना पे आपने वो फैसला किया था। क्या हम उस पॉइंट 0 को भूल जाते हैं और 7 पे खड़े होकर सोचते हैं कि अच्छा अब तो ये चल गया, तो ये मेरा है, ये तेरा है। बिल्कुल। और एक्सपेक्टेशंस भी डिफरेंट हो जाती है ना। आपने किसी से जो पार्टनरशिप थी वो कोई चीज देख के की थी और उसके बाद साल बाद आप कह रहे हैं कि ये बंदा बदल क्यों नहीं रहा, ये तो अब ऐसा बन जाना चाहिए जैसा मुझे चाहिए। तो लोगों को हम चेंज नहीं कर सकते और वो जैसे हैं वो वैसे ही रहेंगे। तो आपने बहुत ज्यादा, और आप बिल्कुल ठीक कह रहे हैं, एक्चुअली जो 9 आउट ऑफ 10 फेलियर बिजनेसेस का है उसमें सबसे बड़ा मेजॉरिटी परसेंटेज फाउंडर इश्यूज की वजह से फेल करते हैं, जो कि लोगों के, पार्टनर के, बिजनेस ओनर्स के आपस में इश्यूज हो जाते हैं। अच्छा भला बिजनेस होता है, बाकी कोई इशू नहीं होता, और वो 9 आउट ऑफ 10 में जो फेलियर का रेट है वो सबसे ज्यादा फाउंडर्स इशू की वजह से होता है। मीना तारिक, थैंक यू वेरी मच। वक्त गुजरने का बिल्कुल पता ही नहीं लगा। आपको मीना तारिक की बातें कैसे लगी, आपने हमारे व्हाट्सएप नंबर पे, हमारे इंस्टाग्राम पे, हमारे सोशल्स पे हमें जरूर बताना है। और आने वाले वीक्स में, मंथ्स में मीना अब रेगुलरली राइजिंग पाकिस्तान में आया करेंगी। इनके लिए आप स्पेसिफिक सवाल हमें अभी से लिखकर भेज सकते हैं। अपना नाम, अपनी जगह का नाम, आपके बिजनेस का क्या मसला आपको दरपेश आ रहा है, बिल्कुल, या कोई आइडिया है, कोई आइडिया है, उस पर आप मशवरा लेना चाहती हैं, लेना चाहते हैं,
آپ ہمیں وہ لکھ کر بھیجیں. آمنہ اور ان کی سوشل میڈیا ٹیم اس کی الگ سے فائل تیار کر کے ہم رکھیں گے, اور مینا جب جب آیا کریں گی وہ آپ کے حوالے ہوگا اور آپ سب کے سوالوں کے جواب دیں گے. تھینک یو ویری مچ, آل دا بیسٹ مینا. Thank you for سو having گڈ ٹو ہیو یو Thank بیک. you. جی جناب, چھٹی. جی بالکل, چھٹی ٹائم ہو گیا اور آج مجھے بڑا مزہ آیا. میرے اندر کی جو بزنس وومن تھی وہ جاگ گئی ہے. ٹھیک ہے, مینا کامیاب ہو گئی. جاگ ہی نہ جائے. جاگ ہی نہ. نہیں دیکھیں, انویسٹمنٹ کریں گے آپ. ہاں اچھا, دیکھیں میں سیف بزنس, دیکھیں ابھی ہم کروڑ نے, پتی ماشاءاللہ ماشاءاللہ, اللہ اسے اور بھاگ لگائے, تمہارا کروڑ پتی ارب پتی جو خاوند ہے, دیکھیں اس کے ساتھ میں نے زندگی کی پارٹنرشپ کر لی ہے نا, آپ اور میں بزنس یہ پارٹنر. تو انویسٹمنٹ اپنے میاں کی لگواؤ نا. چھوڑے نا اس کو. اچھا, میں آپ کو بھی امیر کرنا چاہ رہی ہوں. اچھا انویسٹمنٹ میری, خواب ان کا امیر میں نے ہونا. بس نا, دیکھیں نا, دوست کیوں ہوتے ہیں آپ, میرے دوست نہیں ہیں. دوست ہوتے ہیں پیسہ لٹانے کے لیے, میاں ہوتا ہے پیسہ بچانے کے لیے. تھینک یو ویری مچ, آپ نے ہمارا شو دیکھا, کیسا لگا ہمیں ضرور بتائیے گا. خوش رہیں, زندگی رہی, پھر ملیں گے. اللہ حافظ.